महिदं जरायुः शतमिल्न शरदो वन्दे देवाय प्राणशराय सन्दनो नामाग्रासो यत्र पितरो भवन्ति मानो मध्यारीरिहता जृगन्तोः आदितिर्जोरादितिरन्तरिक्षमदितिर्माता सपिता सपुत्रः विश्वे देवा आदितिः पञ्चजना आदितिर्यातमदितिर्यं पत्नी विरणुदेवाः पुत्रे भ्रात्रे विरुतवा हिरण्यैः नागं कृपणानः सुकृतस्य लोके तृतीये पृष्ठे अधिरोचने दिवः आयुषं वचसगुराय स्वोघमोद्भिदम् इदगुं हिरण्यं वचसजेत्राय विशताधुमम् यौः शान्तिरन्तरिक्षगुं शान्तिः पृथिवी शान्तिरावः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्ति ब्रह्म शान्तिः सर्वगुं शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि। ओम आगच्छ देवी कल्याणी वासुदेव गदारिणी पृथ्वी त्वं ब्रह्म दत्तासि कष्पेन विवनन्दिता। ओम यज्ञभूम्यै नमः। ओम कूर्मायै नमः। ओम नमो सर्वेभ्यो जय च पृथिवी मनो जय अंतरिक्षे जय दिवि तेभ्यः नमः। सेति सर ओम ओम अपसरबंधु देह भूता जय भूता भौमि संसिता जय चातुर्विधंकरतारस्ते देहशंसु प्रगामन्तु भूतानि पिशाचा सर्वतो दिशं सर्वेषां विरोधेन कर्मसारभे यज्ञ प्रवेश कर्म समारभे देवाः आयान्तो यातु दाना अवयान्तो इदं देवयज्ञं रक्षस्व। ओम हरिं फट् स्वाहा। ओम पूर्वे प्राच्ये दक्षिणे वाच्ये पश्चिमे प्रदिच्ये उत्तरे उदिच्ये शिरोपरि अंतरिक्षाय एष यज्ञ भूमिये नमः। मारे अपना सच्चा पैर रखो। हाँ ठीक है। पंच का बता प्राशन कर दो सारी जगह सेती सरसों मारा एक कर दो सारे। हरिः ओम माया पोहिष्कामयो भूषानो भेदधातनः हिरणाय चक्षसे यो वादिवतमो देहनः उचतीरिवमातरातस्मामवो शान्तिरामः शान्तिरोक्षदयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिः सर्वगं शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि शान्तिर्भवतु।
सेरा किन्ना शैल नहीं बड़ा